इबकाल तो लेण आ गया मन्नै, इबकाल ना आ जाइए, कोई काम धंधा टोह ले, फेर आइए लेण। काम टोहण ला रहा हूँ मैं, तू के सोचै है? न्यूए बैठा हूँ हाथ पै हाथ धरी। के करै तू? घर नै चाल, क्यों आड़ै गाल में जुलूस काढण ला रही है? जुलूस नै इज्जत है तेरी? बस में भी तन्नै खराब माटी कर दी बिना ए बात की। क्या मरेगी, एक जोटा हो गया रुक्का मारी चाह की खातर। यो डिब्बा ठाई किन्नै चाल पड़ी? सतीश होर कै तै पत्ती ल्याऊं हूँ, पत्ती तो कोनी रह रही घरां। टेम पर सारी चीज संभालै सै। अरे परस्यूं तो ल्या के दी थी तन्नै। ओहो माणस, परस्यूं के कट्टा ल्याया था, 20 रुपया की ल्याया था। इतने टाबर में दो बारी चाह बणै, या तो मैं दो दिन तो चला दी। ओड कोडे कुणबा सै, थोड़ी थोड़ी बरतै नै तो 20 की इसी तावली कोन सामड़ै रे। फेर तू हो रही सै पूरी नशेड़ी, भर भर मुट्ठे मारै सै। आच्छी बात करै है, 20 रुपया की पत्ती में कै एक मुट्ठी भर जाएंगी, आच्छी जात लेवै है। ठीक कहूँ तन्नै, समझाण लाग रही हूँ, फेर भी अक्कल कोनी आंदी तन्नै। मेरे बाप नै इतना पढ़ा लिखा रख्या हूँ, दिहाड़ी मजदूरी करदा हांडूंगा के? या नौकरी कोन करणी मन्नै, मन्नै नौकरी करणी है बढ़िया जगह पे, जड़ै कम तै कम साल का 4-5 लाख का पैकेज तो हो। इस तै नीचे आली नौकरी कोई काम की कोनी, खर्चा भी ना लिकड़ै। बड़ी नौकरी है, सरकारी नौकरी तन्नै मिलणी नी, छोटा मोटा काम तन्नै करणा नी, आगे का भविष्य देख ले, टाबर भी पालणे हैं तड़कै नै। न्यू काम चाल जाएगा के? जे यो मालिक चोंचला होगा ना, तो चुग्गा पाणी अपणे आप दे देगा, ठीक सै? हाँ, मालिक तन्नै घरां कोनी कहण आवै, आ जा भई, ले ले रपिये, कमाए धन होवेगा। तू तो ओड़े ठीक थी। फिर क्यों ले आया? तेरे दाब पड़ रही थी। मार बाबू गेल पड़ रही है, रोटी तक कोन खाण देंदे, ठीक सै? बहू नै लिया, बहू नै लिया। फिर सीधा माथा कह दे नी उननै, मैं कोनी ल्यांदा, आंदे मन्नै कलेश करै। सबकी बीरबानी नै अपणा धणी का साथ दे हैं। और तू? अच्छा, तेरा किस काम में साथ देऊं? काम लाग रहा नी, उसमें साथ दिया जाया करै। और ना जे नन्ना खाई है, पड़ जाएगी खामखाई की। हाँ, तेरे गेल चालूंगी तो खाइए में पड़ूंगी। घणी टैं टैं करण की जरूरत कोनी, घर नै हो ले। अरे मुट्ठी क्यों कोन भरै? जी ढाल तू यो ठा के टोपिया सा चाल पड़ी ल्याण दूसरियां के, न्यू ही तेरा आई होंगी, मुट्ठी भर भर घाल दी तैं। कम दिखण लाग गया, टोपिया कोनी, डिब्बा है डिब्बा। अरे डिब्बा लगा ले। हाँ। किमे कह लेण नै डोबरिया नै। हाँ, और मांगण आली नै भी मुट्ठी दे दी और मुट्ठी भर भर गेर ली। माणस टटमुंजी देखे तेरे तै तलै तलै। अरे ठीक सै, तू न्यू ही कहणा चाह उसके 20 की ल्या। इब मेरी वा पिलसंडी आण आली सै, इब कदे ना कट्ठी किलो ल्या दूंगा। ठीक सै, ले, ले आइए। फिर आज तो कोई नी। आ गई बेटा। और तेरी माँ ठीक थी बेटी? हाँ माँ, ठीक है। हाँ, ठीक है। राम रूमी देव थी। राम रूमी बेटी। तू के ल्या माँ? ए रे के ल्याऊँ हूँ? सतीश होर कै तै पत्ती के दाणे ल्याऊँ थी, चाह बनाण नै, चाह पत्ती कोन रह रही। बणा ले, मन्नै पीणी है। हाँ फिर, अरे इसकै उल्टी आल्टी लाग्या करै, इब तो नी लागी बस में। किमे कोनी है। बुरा हाल हो जाया करै इसका तो। अरे जमाई। ओ प्रदीप, मेरी बात सुण। के बाबू? या तो हो रही सै मंगती घर घर, इसकै तो आंट कोनी। किमे 50-100 रुपये पड़े सैं तो दे दे, चाह पत्ती ले आवैगी। मेरे धोरै कित तै थे बाबू रुपये, हो गया सारा खर्चा उड़ै। अर इन दिनों इसकी माँ नै 50 रुपये पकड़ाए हैं, भाड़े में भी काम कोन चाल्या, इसनै खुद नै इतने रुपये दिए थे भाड़े के भी। हाँ रे, ओ तेरा भला हो जे, सारे रुपये लगा आया। मैं तो 600 रुपये दिए थी, मखा किमे बचा के ल्या होगा। तेरे हाथ में बरकत कोनी भाई, तन्नै तो कहे दे ल्यो पीसे, सारे बरत आया होगा, 10 रुपये भी बचा के कोन ल्यावै, न्यू कुकर ढूंढ बसैगा रे। मेरी बात सुण बे माँ। हैं। ये भी साली बेबे छोटणी है। वा गेल पड़ ली जमा, जीजा इतने दिनां में आया, किमे न्यू ल्या दे, फलाण ल्या दे, पार्टी करांगे, धिकड़ी करांगे, उन खातर लिया आया मैं। फिर जीजा हो गया चौड़ा, तन्नै फद्दू बणावै वै। जीजा दिखा कितना पाणी में सै, तू उन तै बड्डी बड्डी मारै रै, हैं? उन तै बड्डी बड्डी मारूं था ना, जिद्दे थे मैं। नहीं, के सुथरी शिक्षा दे सै, इसनै न्यू बता दे, कमाई पाड़ा पाटैगा, न्यू बरकत कोनी हो। ये पैर की पैंट बुशर्ट और बाकी बाड़ चाल पड़े तू, कदे तो जुआरी की बाट देखे, कदे तेरी माँ की बाट देखे, ये देंगे। कमावैगा ना, जिद धोरै गोज में पीसे पावेंगे। तो बाबू देखियो एक दिन है, तेरा बेटा का खुद का बड्डा बिजनेस खड़ा हो जाएगा और नरे रुपये आया करें अपणे घर नै। वो कहो तो सही है, फिर तू भी आंदे सुणाण लाग जे है, सफर में आया है, चाह नै पाणी नै। बात इसी करै सै, बोल्या के मेरा तो भाड़ा भी अण दिया सै। अरे बहू तेरा भाड़ा भरै सै, तन्नै शर्म तो कोनी आंदी होगी, अर आगे बतावै नी आ रहा सै तू। तो फिर लोग लुगाइयां किसनै बांड्या है, बस आळां नै थोड़ी न बेरा था। माँ, तू पत्ती मांग ले थोड़ी, जा। ल्याऊं हूँ मैं, चाह चढ़ाऊंगी। चल। चीनी तो बच रही होगी। चीनी तो है। बस आळां नै भी कह दे, और के शर्म आवै थी, न्यू कह म्हारे छोरे कन भाड़ा कोनी, बहू भरेगी। क्या हो? सबेरे सुत्ता उठते ही के खा के उठ्या करै, जो 24 घंटे खार खाया रहै। दुकान पर जाणा मन्नै, यो थोड़ी ना है कि मैं घर में बैठूंगी। ढंग से होकर जाऊंगी, ऐन तैन होकर ना। तेरी ढाला थोड़ी ना हूँ कि बाइकां में पेट्रोल घालती हांडू हूँ। यो पेट्रोल पंप पर तेल घालूं हूँ ना जो बाइकां में, उसे के सहारे तेरी दुकानदारी चल रही है। ये तो कड़ै तै आ रह्यो सामान है, ये तेरी किस्त भी है ना, मैं ए भरण लाग रह्या हूँ। हर बार 500 कम सै, 1000 कम सै। मैं कौन देख कमाओ है? हैं? कितने कमाओ है? 4000 रुपये। हाँ, फिर? तो फिर उसमें क्या हो जा है? घर का पूरा पाट जा है? मेरी दुकान तो पूरा पाटा है। क्यों तड़के तड़के रोला कर रहे हो? कोई तो राम का नाम ले, ताम ए लड़ाई करो, के बात सै? रोला क्यां का हो था? इन्हें पूछिए एक बारी। के हो गया? माँ, मन्ने दुकान पर जाणा था और तैयार होण लाग थी, उसे में रोका टाकी करे हैं। तो या इसके नाम का सिंगार करूँ, अक दूसरे के नाम का करूँ मैं? तो इसने भी जाणा बेटी पेट्रोल पंप पे। तो माँ, मन्ने तो दुकान पर जाणा, यो न्यारा धंधा करे। एक बात बता माँ, मैं लेट पहलां ए हो रहा हूँ, और इसने नू पूछ ले, रोटी बना रखी है, कोन बना रखी? बेटी, पहली आदमी ने तैयार करके भेजा करे हैं, आपां तो फिर भी बिक जावां, हैं? इसने तो ये सिंगार वाला पहलां दिखा है। मेरा काम कोनी के? मन्ने दुकान कोनी संभालनी होती? काम है बेटी, काम का भी फिर कोई ढंग होया करे, किसे ने पहली जाणा, किसे ने पाछे। इसने वार हो जाएगी, तू तो थोड़ी आण पाछे ही बिक जाएगी, अपनी घर की दुकान है। माँ, एक बार ग्राहक टूटण लागे ना, तो फिर बावड़ का कोई कोन्या आवे। हाँ, साबत गाम की लाइन तेरी ए दुकान पर लाग रही है। और देखिए एक बारी बुरसट कानी। के देखूं? या लांडी होगी, ऊपर चढ़ण लागी, सलबट खा खा के। कर तो दूं मैं प्रेस, पर मेरा मन कोनी करता। हाँ, तेरा मन तो यो लीपा पोती में घणा रहा है, अर के दुकान पर जाके बैठ जा है। कित ध्यान रहे है, ऊपर इसके तार अट रहे हैं, कितनी बार कह ली, अर तन्ने प्रेस चाहिए कपड़्यां पे। ए बेटी। रो भला हो जा, मेरा आगे कद बताई तन्ने, अक उस पर तार अट रहे हैं, बता। 70 बार बता दी, ध्यान रहे जब ना। गुंजन, आज वो प्रेस मन्ने दिए, मैं ठीक करा के ल्याऊंगी मिस्त्री के। और तू भी बेटा, के छोटी छोटी बात, अपना घर का ब्योंत भी तो देखणा चाहिए। एक दिन बिना प्रेस बिक जा ना तो फीत कोनी उतरदी आदमी की। मेरी बात सुन ले माँ, 4 दिन होए हैं, एक छोरा आया है नया, इस ढाल बढ़िया पैंट बुरसट काढ के आवे है, जणु बैंक में मैनेजर लाग रहा हो। दुनिया की होड़ करे है। हाँ। दुनिया के बालक ना 50-50 हजार रुपये कमावे हैं, कोठी गड़ रही है लोगां के, और तेरे तो रखे हैं वो नंगड़ का नंगड़। 50,000 मन्ने मिला कोनी, अर या 4000 की भी छोड़ के घरां बैठ जाऊं। तो वो ए तो मैं कहूँ हूँ, तू 4000 की नौकरी करे है, दिहाड़ी मजदूरी, जिसमें प्रेस कपड़े की जरूरत नहीं है, आप सिंपल जा सकते हो। इसने समझा ले माँ। बेटा। घणी बोला है या। तू कह के कुहावे है, तन्ने ये बात कही है ना, तो जब कब है ना राह पा गया कहण का। हाँ, तन्ने भी या अच्छी लागे है। बात अच्छी की कोनी, बात हक की है। इसने कुकर धमका दूं, या नाजायज कोनी करी। ठीक है, तू दुनिया की रीस ना करे, जिसी आपां हां ना अपनी औकात ना उसमें रह ले। अर ये मेरे माँ बाप के संस्कार हैं, जाती थारा डट रही हूँ ना, थारा कोई भिखमंगा भी ना आवे। और रही बात, 50,000 रुपये कमा, कपड़ा का प्रेस भी करके दूंगी और तेरा आगे जी हजूरी करती आण दूंगी। 50,000 तो आवे कोनी, और नू बिना जी हजूरी होवे कोनी, फिर तो लंडा ए कमा के खाणा पड़ेगा। हाँ तो जा फिर, यो रास्ता पड़्या, क्यों टै टै करण लाग रहा सवेरे पहला, उड़े खा लिए दो रोटी लेके ने। और तू कित जाया करे थैल्या ने ठा के? अरे बेटा, कीड़ी नाला ने दाणे गेड़न जाया करूँ हूँ, हैं? और तारी ए मारी जाऊँ रे, पुन्न करेड़ा किते थारा आगा आवेगा। हाँ, घर का बालक तो भूखा जावा है घर तै, और तू उड़ा कीड़ियां जमान बैठी है, दो रोटी तू कोन बना दे रे? अरे भाई, मन्ने सोच्या बहू आ रही है, मैं बना दी, घणी सुथरी लागूंगी, फिर या बात है। तो ले, आज तो पाछा भूखा तो कोन जाण दूंगी, या नहीं बनाओगी तो मैं बनाऊंगी। और भूखा ना रही, उड़ा खा ली बेटा की। हाँ, उड़ा मेरा बाप ने होटल खोल राखे हैं, भूखा ना रही है। होटल तो कोनी खोल राखे, दुकान दुकान समोस्यां की, चाह गेला की मैं खा ली और मरेगा के भूखा, बीमार हो जाएगा। कई बार कह लिया मन्ने आप तै, सामान ढंग का दिया करो, तेरे सामान में शिकायत आण लाग रही है। इब लुगाई तो मेरे ऊपर सर पर चढ़ के कू कू करण लाग जा है। आप तो सामान दे के भाज जाओ, ओटणी तो मन्ने पड़े है ना जी, नू काम कोने चाले। मैं जी जी कर रही हूँ, आप मेरे सर पे। ठीक सै। किसके गेले जिदण लाग रही है, सरक ले थोड़ी सी परे ने। के जिदण लाग रही हूँ, जिंदगी झंड हो रही है। क्यों, के हो गया? के कमा के खा ले, दुनिया दुनिया की ओटो, सामान दो, फिर आगले की सुनो, कारीगर की सुनो, फिर लुगाइयां की सुनो। फिर बेबे रुपये देवे तू, बढ़िया सामान मंगाया कर। मैं तो बढ़िया ही मंगाऊं हूँ, इसका नाश जा रहा है कुत्ते का। कोई ना, छोड़। देख, दो सूट सिमा के ले आई हूँ। आए, सूट तो सुथरा सिम रखा है। आए पसंद? हाँ, सूट तो बढ़िया है। मेरे तो ठीक तू है सै, कम से कम जाके सूट तो लिया है। बेबे, घरां जाणा चाहिए, चाहे महीना में जाओ, चाहे 6 महीना में जाओ। ए, तेरे ऊपर जिम्मेदारी कोन्या, और मेरे ऊपर जिम्मेदारी सै, दुकान की भी, घर की भी। ढंग का कमा रही हूँ तो ढंग का रोटी खा रहे हैं, नहीं तो बेबे 24 घंटे वोए लाल मिर्च खाणी पड़ेंगी, और काम नहीं करांगे तो लाल मिर्च भी कोन्या आवे। बेबे, या घर गृहस्थी है, न्यूए चाल ले जाएगी, खुद खातर भी जीणा चाहिए। बेबे, तेरे नाम खातर तो न्यूए चालेगा, तमने चिंता तो है कोनी। जिसा लोग लुगाइयां ने मिले है, उसा खा पी के सो जाओ हो। तमने आगे की चिंता थोड़ी ना है कि आगे बालक भी होंगे, घर के खर्च भी हैं, इंसान की 70 जिम्मेदारी होवै, ख्वाहिश होवै हैं, तुम तो मारे बैठे हो। बेबे, तम बड्डे हो, या चिंता तमने ही बनी रहो, हम तो न्यू ए चाले जांगे। चालो ए के, तेरा लोभ हुशियार पड़्या पढ़ाई में, सारे काम आवैं उसनै। तू भी पढ़ी लिखी है, कमा के खा सको सुथरी ढाळा, पर ना, तमनै मजा आवै मांग के खाण में। बेबे, मांग के खाणा के होया, घर में ही तो रहवां। हाँ, तो घर में रह जाबे तो लोग नू कहैं कि राने पड़े रहे हैं। ठीक है, काम देखूं मैं भी। देख लिया काम तो, तन्नै भी अर तेरे लोभ नै भी। 11 बज गए, मन्नै और वार करा गई। अरे फिर वाए तो बात कहूँ था मैं, इब काल शाम नै तेरे तै मिलण आया ना, जित तेरी हालात देखे ना, मैं तो घणा करड़ा फंस रहा भाई। मेरी बात सुन ले, जे तू दो एक महीने और चल्या गया ना इस मिल में, तेरा पक्का दमा होणा है भाई, अर तेरा बाप तै पहलां तू मरेगा। छोड़ छाड़ दे इसनै, छोड़ छाड़ दे इसनै सुसरी नै। मेरी बात ना करिए उड़ै। भाई, आपनै तो जमा ए सुत कोनी आवै। हाँ। काट दे इसनै, बात करनी है मन्नै किमे। अरे ठीक सै रे, शाम नै करूँगा बात। बोल। तन्नै तो किमे काम करणा कोनी, कोई काम लाग रहा है, उसनै टवाण लाग रहा है। तेरा दिमाग तो खराब नहीं हो लिया? एक बात बताऊँ के, मेरा बचपन का साथी है यो, तो गेल रहे हाँ, तो एक दूसरे नै अच्छी सलाह तो दे सकां हाँ। हाँ, अच्छी सलाह देके उसनै और घर नै बिठा ले। सुणे जाओ ताने, तेरी भाभी इतने ताने देवै जिसका कोई अंत ए कोनी। बता, मन्नै किस दिन उसतै रपिये ले लिए, इतनी कहण लाग रही वा। न्यू ए चाल्या करै छोटी मोटी राम कहानी के घरां में। और न्यू और कहवै, दोनों पढ़े लिखे हो, कोई काम लाग ज्यो। मन्नै तो लागै, तू तो किमे काम कोन लागै, मन्नै किमे देखणा पड़ेगा। घर तै बाहर मैं जाऊंगी इब। तन्नै जाण की जरूरत कोनी, मन्नै कर राखी एक दो जगह बात है, हो सकै आज शाम तक फोन आ जागा अगले का। हाँ, बुलावैंगे तन्नै इंटरव्यू देण खातर। कर राखी है, मंत्री नहीं बन गया तू? मंत्री की के बात हो यार इसमें? कदे पूछ ले, कर राखी है बात, बस आवेगा इब, बुलावेगा मन्नै। के मतलब होया यो? अगले नै कही है, 2 दिन के भीतर भीतर बढ़िया काम हाथ आणा है, निरे रुपया में खेलेगी तू। मन्नै तो यो सांस आ जे नी स्याणा, उतना ही भतेरा है, रुपया में खेलण की बात तो दूर गई। पढ़ी लिखी हो के, अनपढ़ आली बात ना करै। लक्ष्मी तो बारणै खड़ी है, न्यू कह कितनी ही ल्यो, कितनी ही ल्यो। तो और लिया तू नहीं जागे ना फिर, हैं? ढूंढ भर जाएगा अपना, बैठे खाए जावांगे। कोई दिक्कत कोनी है, देखिए तो तू किसी की टेंशन नहीं, किसी की भड़क नहीं, अपना काम तै काम रखणा है और नए नए बंदे तै मिलणा है। गेल्यां मन्नै भी ले जाएगा के? एक आधा तै मैं मिल लूंगी। तन्नै कोन जाणा किते, कहण लग रह्या, तेरी नौकरी करोड़ी खावांगे के मैं? तो के फर्क पड़ै है? आजकल सारे बराबर है, चाहे लुगाई काम करो, चाहे आदमी करो। म्हारे घर में क्यां की कमी है? कमी है, कमी है। के है थारे घर में? सब किमे है। टूटेड़ा ढूंढ पड़े है, यो थारे पै मनवाए नहीं जावै, नौकरी तन्नै मिलण नहीं लाग रही। हम तो धक्के तै कोन पाड़दे इसनै, नहीं तो मकान तो सांतै पहलां बणा द्यां। मेरे दादे की याददाश्त जुड़ रही है इसतै। ये जोड़ूं हाथ, कोई नौकरी टोह ले, 5-10 हजार की टोह ले, घणा ऊपर नै ना थूकै। यो चिल्लर इकट्ठा कोन करया जा अपणे पै, आपां तो मोटी नौकरी पकड़ांगे। और देखी तू, बढ़िया नौकरी थ्या होगी। देख ले, इस माणस का दिमाग खराब हो रहा है। मोटी नौकरी मिलनी नहीं, छोटी नौकरी इसने करनी नहीं। न्यू भूख मरेगा एक दिन। नीचे आ जा तू, क्यों टाटा करै ऊपर? मन्नै लागै तन्नै छोड़ के जाऊंगी नी, जद अक्कल लागेगी तन्नै। न्यू बिना तू माणस कोनी बणा। दुखती है। के करै? आज तो तावळा आ गया, के बात? आया आप तै कोनी मैं, वो तो मजबूरी की वजह तै आणा पड़ गया। इब के हो गया? अरे वो तो के था, तेल घालूं था और ध्यान रहा कोनी, वो तेल ज्यादा गल गया। यो काम बढ़िया करया तन्नै, साची में एक नंबर का खसम है तू मेरा। अरे तो गलती हो भी जावै इंसान पै। फिर इतनी बड्डी गलती होया करै के? ध्यान कित रै था? ये हांडै ना बाहर रांडां में, इन लुगाइयां में ध्यान होगा तेरा? जब इतना वो तेल काढ़या है। एक तो न्यू बकवास मत करया कर। वा एक स्कूटी आली थी, आवै थी न्यू, उसका स्कूटी का फर्राटा सा बणाई, मैं कदे मैं मारै टक्कर। तो उसकी हेडलाइट कानी देखै था के? वो पड़ भी जा निगाह, ये मेरे कानी तो ना पड़ती निगाह, मजबूरी में, घाम में, गर्मी में परेशान होकर धंधा करे जाऊं, मैं ना दिखती तन्नै? देखण लाग रहा रे, जदे तो तेरे धोरै आया हूँ। दे दे यार पीसे, मालिक कोनी मानदा, न्यू कहै है, ये रुपये तो तन्नै ही देणे पड़ेंगे। अरे इब 5000 कड़ तै ल्याके दूंगा मैं उसने? अर तेरी तनख्वाह कितनी? तनख्वाह 1000 तो मन्ने पहले ही ले लिए उस पे, 3000 रुपये बच रहे हैं, दे दे ल्याई फटाफट। मेरे धोरै तो कोन्या रुपये। अरे, तू तो नू कह मेरी दुकान नू चाल है, इतनी लाइन लगी रह है, इब तेरे धोरै रुपये कोनी, बेइज्जती करवाओगी के तू मेरी ओड़ै? तो जो कोई यो सामान भर तो दिया, यो गुच्छा गेर के जा रहा चूड़ियां का। तो ये मेरा बाप ना तो रुपये ना लेगा, रुपये लेके जाएंगे। तो आज ही लेना जरूरी था यो? ले लिया इबे, तेरी बाट देखूं थी, मेरा लोग कद नुकसान करेगा और कद उसने रुपया की जरूरत पड़ेगी। हाँ, मन्ने तो धक्का तो कर दिया, मजा आया, मन्ने तो नुकसान कर देनी। साची बताऊं ना, तू मेरी आत्मा दुखावै है। अर जितनी आए पड़ेगी तन्ने जब बेरा पटेगा। एक एक रुपया मेहनत तै कमाऊं हूँ, तेरी जरा सी लागै है, धर दे मेरे हथेली पे नोट। अच्छा, मन्ने वे किस्त भरी इस दुकान की, वे लोन ले रखा था, वे रे, वे कोन दिखदी तन्ने? ये किस्त के भर दी, तन्ने तो सारी उम्र गावेगा तू। इब तो मैं अपने दम पर कर रही हूँ। तेरी का एक किस्त कैसा है? चाले हो गए भाई। ठीक सै, टाल मार, कोन्या मेरे धोरै रुपये। ये बोल ना देती, क्या करेगा? देख मेरी बात सुन, ये नौकरी भी जांदी रहेगी और मुश्किल हो जाएगी। इसे आदमी की नौकरी जाया करे। तू लुगाई कोनी, दुश्मन सै मेरी। कोई बात नहीं। दे दे यार पैसे। कोन्या दूं। दे, लुगाई बाहर खड़ी है, बाट देखण लाग री, जा। तो इन्हीं की शर्म तो दे दे। मैं किसे की शर्म ना करूं। इन्हें के बेरा कोनी मेरा लोग ना कमाता। जाओ, खड़ी है बाहर गली में। ठीक सै। आ जा जीजी। ओ तेरी बेटी का। की हो गया माँ? की हो गया? निरे जाले अर मकड़ी फिरां अड़ै तो। फिर तू के लेण जावै इसमें? ये मैं के लेण जाऊं हूँ? मैं न्यू देखण गई थी, काय लोड़ आए कोन लागी थी? बूंद आई अर बिजली गेल्या, हैं? वो तार कुकर हो रहे थे। आड़े भी सब ओरड़ तो, हैं? मैं सोची कदे आड़े पाणी बड़ रहा हो, कोई दिक्कत आड़े भी हो रही तो बता दूंगी प्रदीप ने। उरे किमे दिक्कत कोनी हो रही, दिक्कत तो ओड़े हो रही थी। तार काटे थे वे जोड़े नी, उन पर टेप कोन लगाई। बतेरा कह्या मन्ने तो, उठ के टेप लगा दे, वे भिड़े थे और आग लाग गई थी। आधे काम करे, जब टेप ला देंदा ना तो आग कोन लागे रे, और मोटा नुकसान हो जाए बेटा, सारी फिटिंग बळ जा न्यू। माँ, ये बात तू मन्ने बताण लाग रही, किमे तेरे बेटा ने भी समझाया कर, सारी हाण उल्टे काम करे वो। ए बेटी, क्यां ने घणी कुहावै है, वो तो मन्ने जामे उल्टा दिन था, खोट उसका भी कोनी, उस पर सारे काम उल्टे बने हैं फिर। खोट सारा उसे का है, और कोई उल्टा सुल्टा दिन कोनी होंदा, दिन सारे बराबर होया करे और शुभ होया करे, बस लक्षण कोनी काम करणगे, कितना ही किमे कह लियो। और लुगाई ने माणस के घणा सिर पे नी चढ़ना चाहिए बेटी, प्यार तै चाहे किमे करवा लियो। प्यार तै और खार तै, मन्ने तो दोनों तरियां समझा लिया। वो तो पूरा डांगर है, किमे कोनी समझ में आवा उसके। अर एक बात और सुन ले भी माँ, समझा ले उसती, किमे काम देख लेगा। सारी हाण घरां बैठा भूंडा लागे मन्ने। हाँ, यो चचराड़ा रहा रोज का। मैं के, हाँ, के था? ए बेबे, तम बड़ी रह तू भी बेरा ने। बड़ी रहण नहीं, चाकी आला में बड़ी थी। के था? ये देख, पिलसण आ गई अपनी पहली। पहली पिलसण आ गई। तेरे बाबू की पहली पिलसण आ गई। एक बार तो वो बैंक वाला गांधी नु बोल्या, "ताऊ तेरी कोनी आ रही।" अरे मखा पहली पिलसण आणी सै, अर तू चेक कोन करे, हूँ धक्के ना खुआवे। देख, जिद काट की जी। बाबू, किमे ना, आ तो गए होगे रुपये, क्यों जिद करण लाग रहे हो इब? जिद के, एक बार शुरू शुरू में पिलसण मिले ना जी, चा सा तो होवे ही सै, अर संभाल के धर दिए ना। अरे पीसां का तो चा सबके हो है, संभाल के। मैंने कहूँ थी, ये तो जमा मौका पे मिल गई तेरी पिलसण तो। रसोई का सामान सिमट रहा है, कुछ भी कोनी रह रहा, ले आऊंगी। एक बात है, इस घर में लक्ष्मी ने तू डटने कोन दे, आंधी बर्तन की लाग जाए तेरे। अरे एक दो दिन तो धरे रहने दे, फिर ले आइए। बाबू, धरे धरे के बध जेगे? जो सा सामान खत्म हो रहा, वो तो लेना ही पड़ेगा। भूखे बैठे रहो, रुपये अलमारी में धरे रहो, बता के फायदा होया? और जै पिलसण नहीं आवे और फिर कड़ तै ल्याओ, वा कौन सोचा है? वा तो टेम की बात है, न्यू है, ये नहीं आवे तो और कित तोड़ियां तै पीसे आवे, देख सौदा तो स्याणा रसोई का ल्याणा ही था। किमे ना बाबू, न्यू काम चाल ले जागा। बैठ जाओ, चा ल्याऊं बना के मैं। चल या तो वो तो। चाय बना ले, बैंक में गया था, उड़ै कई देर होगी, आरसी चढ़ रही है। ठीक है। तेरे बाबू की बंध गई, मेरी और बन जा ना, तो 6-7 हजार आने लाग जा, सुथरा काम चाल है। सही कह माँ, किमे घर खर्च।